पुण्यतिथी कार्यक्रमेन हमेन तम आठवण किदे आणि बलाय, ओर बदल तमार धन्यवाद करतानी। याडी छोडन चलेगी, 12 महिना वेगे। याडी दी बेटा, दी बेटी, दी बोडी, दी जमाई, दी पैकी एक जमाई स्वर्गवास वेगो। मोटो कारभार, मोटो प्रपंच, कुटुंब छोडतानी याडी चलेगी। परंतु वरुर सुपुत्र कार्यक्रम वेळे पर कररेस, पुण्यतिथि कररेस, म्हणजे याडी पर ध्यान येतो। बेगरचा कती कती तिसरो कोनी वेरो, दहावा कोनी वेरो, तेरसा सुद्धा कोनी वेरो। परंतु पुण्यतिथी ताणी कार्यक्रम कररेस आणि हे घराणो आंगेती भाविक छ। भाविक छ करन हमारी आणि ओनोरी सगासेणी वेगी आणि वो कृषी कार्यालय हमेन बलावत, ओर बद्दल धन्यवाद। कारण साधू संत केन चलेगेच, भगवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. वो प्रकार याडी खूप भाग्यवान। नानक्या नानक्या बालबच्चा सोबत लेतानी संसारेरो गाडा वटाई आणि संसार पार करतानी चलेगी। कारण अब आपण काही उंच मोठो तुलना कर सकानी, मज पामरासी काय थोरपण, पायीची वाण पायीच बरी. करतानी आपण काही आता मोठे ज्ञानी छेई। परंतु आपण सगासेणीचा करतानी आपणेन आठवण करतानी बलारेच, ओर बद्दल पुनश्च तपस धन्यवाद सर। कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः। वा रे वा। वो गुरुदेवेन आपण ध्यान करा। कबा आता भजन मान मेले छ, आणि भजनेर माई आजो। हॅलो, सद्गुरु सेवालाल ईश्वर सिंह भगवान शिवचरण महाराज की, स्वर्गवासी माता की। बोलो रे भाई सब संतन की। हो, सांभळो सज्जनो, सेवा भाया, कार्यक्रमेर अंगाडी सगुणी याडीन हाक मारतो तो। वोच प्रमाणे आपण पण कार्याला सुरुवाती माई सगुणा याडीन हाक मारा। कारण बलावू सगुणा तोन, हमारी नावे। मर्यामा आपण विनंती कररे छा। हा। मर्यामा, तू आजो आणि हमारी नाव लगान चलजो। कारण चराचरेमा वास करेवाळ आदिमाया शक्ती। हा। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। येन वंदन करा। हा। बुद्धिरो दाता कछ, जेन गणपती कछ, जेन शिव पार्वतीरो बाळ कछ, वो बाळेन आपण प्रतिज्ञा करा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। अरे गणेश गणपती गोपाला, हमारे भजनेम आजो रे नंदलाला। अरे गणेश गणपती गोपाला, हमारे भजनेम आजो रे। हे गणेश गणपती गोपाला, हमारे भजनेम आजो रे। दिलीप महाराज, हे भजन सांभळतानी हा बापा दिलीप महाराज। ये महाराज समुती 21 रुपया बहुमान छ। सामका याडी आणि जेता भायारो आशीर्वाद छ। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। गणेश गणपती गोपाला। गणराया, बोल आपण विनंती कररे छा, तुम्हारे भजनेमा आजो। कारण सद्गुरू वाचून सापडेना सोय। कारण सेवा भायान आपण नमन करा, वंदन करा। सामुती सामुती 21 रका बहुमान छ। सामका याडी आणि जेतालाल एरो आशीर्वाद छ। चालू भजनेन सुरुवात छ। ओच प्रमाण मुक्ताबाई रमेश राठोड। दत्ताबाई। दत्ताबाई ये माऊली सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद छ महाराज। आणि ओच प्रमाण अनिता भरत राठोड ये माऊली सामुती पण 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद। कलाबाई 100। ओच प्रमाण कलाबाई भागीरथ राठोड, मार भेन, बनी तांडे। असे असे मोठे मोठे गिराईक। एनो सामुती 51 रुपया बहुमान छ। कारण सद्गुरु वाचून सापडेना सोय। धरावे पाय ते आधी आधी। ये राठोड कुटुंबे पर दुःख पडगो। करतानी गणगोत, सगासेण, भाऊबंदकी, से जमा वेगे। अरे वा। धन्यवाद छ महाराज। कारण केन केच साधू संत केगे छ। याचसाठी केला होता अट्टहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। करतानी जे भगवान याडी बापेन भजेरी बुद्धी दच। असे सेवा भायार जगे माई पिसाती सेज मळ जावच। ताराबाई सुनील चव्हाण, स्वर्गवासी मातोश्रीरो पोती, ये माऊली सामुती 21 रुपया बहुमान छ। सामका याडी जेता भायारो आशीर्वाद छ। आणि चालू कार्यक्रम सुरुवात छ। शाबास। कारण ए हीरा मोती मळ याडी बापा मळेनी रे सजना। बेटी आथाणी रोवच मंडपेम, याडी दानाव पावले पावलेम। बेटी आथाणी रोवच। विजय श्रीराम राठोड, ये हमारे चिरंजीव, इनु सांगूती 51 रुपया बहुमान छ। रन, बेटी आताणी रोवच मंडपे। वोच प्रमाण संजय सीताराम पवार, गेवराई तांडा, ये हमार जमाई सांगूती 21 रुपया, 21 रुपया बहुमान छ। करतानी बेटी आताणी रोवच मंडपे।